बाहर निकल तू। काम की ना काज की, अर दुश्मन अनाज की हो री तू। क्यों जाऊंगी मैं? ना, नौकर छोड़ रखे तन्ने घर में, कौन करेगा काम है? न्यू ना मारो बेटी। सारा घर में थू थू करती डोले, ये सारा कित का खार फाके दिया। कुण साफ करेगा इसने? तेरे बाप की नौकर हूँ मैं। ये तो मैं कित जाऊंगी, न्यू तो बता दे। मेरे लेके चाहे काले पानी चली जा, पर इस घर में नहीं रवागी। निकल बाहर ने, ओले। ना बेटी, ना। मैं न्यू कहूँ, ये डोंडरे मत ना बखेरे, नहीं हलक म्ह तै जबान खींच ल्यूंगी। के है? के के है? अपनी माँ ने संभाल ले ने। के बात होगी माँ? न्यू कह सै बेटा, घर तै लिकड़ जा। तो सही कहूँ, गलत के कह दिया इसमें? तेरी कोई जगह कोनी इस घर में। सुन ले, एक बार ठा दिया है, बर्दाश्त कर ली, दोबारा नहीं, जेल के चक्कर कटवा दूंगी, कितना बहम हो। वो किला मन्ने बेचा है, माँ का इसमें कोई दोष कोनी, ठीक है? और म्हारी प्रॉपर्टी, हम बेचण आले। मन्ने सारा बेरा है किसने बेचा है और किसने नहीं। घणी स्याणपत चलाण की जरूरत ना है, पागल कोन्या मैं, नाज खाऊं हूँ। एक बात सुन ले, मैं फिर भी तन्ने राजी सलाह कहण ला रहा हूँ। गाल में जाके मत ना टाडे, घर ने बसा ले, और नहीं तो हाड़ तोड़ दूंगा। तन्ने कोनी बसाणा। तेरी माँ के कह्या हम चाल है ना, तो तेरी माँ तै ही सार लिए। तो तेरे कहे हम चालूं कहीं? हाँ, तो मैं कोनी रहूँ बाड़े। तो जा फिर। हाँ, चली जाऊंगी। बेटा, उसने, वो चली जाएगी। तो जाण दे ना माँ, न्यू जाण आले कदे ना रुक्या करे हैं। भाई। देखूंगी तन्ने भी रहणिया ने। रुक जा एक बार, और तन्ने भी देखूंगी कितना इसका परथाव कर देगी। मेरी बात सुन, देख, बिना बात का ना तमाशा मत ना बनाओ है। अरे छोटी ही बात सै, अपने घर की बात सै, तन्ने बेरा माँ बीमार चल रही, आप ना, छोटी बात थी, तन्ने पूछी मेरे तै के, के बात होगी? माँ ने कही घर तै काढ, तन्ने मान ली, फेर दिन थप्पड़ मार दिया, क्या खातर है? अरे यार, तू गाल कशा मिला री माँ के ऊपर। हाँ तो ठीक करूँ, क्यों करवावे मेरे के नाते? तो भाई गोड़ भीतर टेक दे। कोनी जाऊं, म्हारे घर आ जाऊंगी। अरे तो मेरा भाई हिसाब करके जाएंगे के मेरा बाबू। मेरी बात सुन, तमन्ना। के है? यार, एक बात था, जुलूस काढे पाछे के मिल जाएगा? मैं जुलूस काढूं, अक तू काढे है? देख, न्यू कहा करे, बड़े हाथ कई बार दिमाग सटक जाया करे, गुस्से में किमे कह भी दिया करे। असल बात तो या है, तन्ने लुगाई चाहिए ही कोन्या, तन्ने तेरी माँ चाहिए है। मेरी बात सुन, तू भी चाहिए है यार। कित चाहिए हूँ मैं? तू मेरी बात के, बैग नहीं ले लेगा मेरा? देख, मेरी बैग छोड़ दे। देख, गलती होगी यार। नू चली जाऊंगी मैं। ना, ना, रहण दे, अपनी इज्जत। सारा धंधा उस बूढ़ी लुगाई पे बाज रहा है, टेकण नहीं देती उन्हें। अपनी इज्जत खराब होवे है, मन्ने इस चीज का बेरा है, पर तन्ने भी तो सोचनी चाहिए। मेरा लुगाई है, सात फेरे लेकर आ रहा हूँ, वचन देकर आ रहा हूँ। क्यों नहीं सोचती, कितने धड़िया गेला पाला है यो। इसकी भी सुन ल्यूं, इसकी भी बात मान ल्यूं, या कहवे है तो किमे न किमे सही कहती होगी, पर ना, माँ ने एक जबान जो बोल दिया, वही बात सही है, मैं गलत। देख, मेरी बात सुन एक बार, तन्ने सारा बेरा है कि आपणे ऊपर के के बीतण लाग रही है। मजबूरी में ना माणस का दिमाग खराब हो जाया करे। और खेत में था, काम करके दुखी हो रहा है। तेरे ऊपर किमे ना बीत रही, बीत सारी मेरे ऊपर रही है। मेरी इस घर में कोई नहीं सुननिया। निरी निरी मैं गलत साबित कर रखी हूँ। मैं सुनूंगा, कोई दुख पांदी कुत्ता की जू भो भो करे जाऊं, मेरी फिर भी कोई नहीं सुने। ताई। हाँ बेटी। के बात होगी? नू बाहर क्यां तै खड़ी है? के बाहर खड़ी? तमन्ना भी की ढाल रुक्के मारदी जान लाग रही थी। घरां गई बेटी रूस के। तो तेरी तो आसंग भी कोनी, नू बाहर क्यां तै खड़ी है तू? बस कालजा कोन डट रहा था, गेल गेल आगी दोनों भाई बहन। कोई बात कोनी, प्रदीप समझदार है, लिया को ना बड़ो चपड़ो कने, हैं? किमे बात होई है? बोले तू घर तै लिकड़ जा। घर तै लिकड़ जा? हाँ। इस बुढ़ापे में न्यू कित जाऊंगी मैं? न्यू तन्ने थूक थूक के सारा घर भर दिया, कित जाऊं बेटी मैं? कलाचार हो रही हूँ, मन्ने के शौक सै थूकण का, हैं? तो अरे हिम्मत कोनी बेटी, गोडे टूट गए जमा। तो ताई तू सोच ना करया कर, ठीक सै? तू देखिए, पहले इतनी बीमार चल रही है, हैं? वो धणी बीरा का आपस का रोला है, वे सुलझा लेंगे। तू जा भीतर, देख ऊपर तै मियाँ मियाँ बूंद भी आवे है, ये सेज जाएंगी तन्ने। आपस का कोनी बेटी, मन्ने काढे सै, कित लिकड़ूं बेटी बुढ़ापा, मन्ने बता कित, सहारा तो कोनी मन्ने। दे दे मेरा बैग, मैं जाऊंगी। कौन माने? बाजे। तो आगे तो मेरी सुनेगा सारी। हाँ, हाँ। और अपनी माँ के कह्या में कम ही चाल्या कर। ठीक है। तू ना राजी राजी रहा कर, बिना काम गुस्सा ठा ले। मैं तो गड़ी ही रहूं। जै या बात सोच लेवां, तो यो घर ए ना बस जा बढ़िया ढाल। पर तू एक बात बता, इसके बाबू ने क्यों ना कहती? आपे आप बर्दाश्त करण लाग रहे तम। बेटी, इसका बाप ने के कह द्यूं? समझाण जोगा हो तो समझा जा, दोनों बाप बेटियां की एक बात सै। जिनके धोरै बड्डे बुजुर्ग हैं, उन्हें राखणे ना आंते। मेरी बरग्यां धोरै, जी धोरै सै कोनी, वे तरसण लाग रहे हैं। इब घर तै बाहर लिकड़ूं ना, जदे ताला ला के आणा पड़ै है। ठीक है। देख लिया, मैं घर तै बाहर ना निकली, जै पहले तो आ ली सिखाण खातर। सिखाण ती के बात सै तमन्ना, आड़े खड़ी थी या। फिर खड़ी थी तो अपने बारने खड़ी है। हाँ, तो मैं भी खड़ी हो जा तेरे बारने। तो मैं भी बारने कहीं लिकड़न लाग रही थी। तू जा। रोन लाग रही थी या लुगाई, कदर कर ले। कोन्या रोती, हमने भी बेरा सै सारा। चल। आए, नू क्या तो करे है? नू क्या तो लेके जाण लाग रही हूँ। अरे यार। कोई ना पर। ठीक सै। समझा ले अपनी ने। ठीक सै भाभी। समझाणा के था? हम के पागल सां? अरे एक बात बताऊं, गाम में रहवां हां, नू थोड़ी बहुत कह सुनी सुन के ने, वो कोई आ जा करे पूछण खातर, इसका मतलब यो कोनी होंदा कि वो घर उजाड़न खातर आवां हैं। कोई वजह होया करे, मरया खेरा में आया करे, पहले ही सुण सामण में खेल दे हैं। अर तू नू बता। मन्ने किमे कोनी कही। ना, तन्ने बाहर जाण की के जरूरत थी? बस कालजा कोनी डट्या। के सिखाण लाग रही थी? अरे अपने गेट के आगे खड़ी थी। हाँ तो गेट आगे तो खड़ी थी, मेरी चुगली करण लाग रही थी अर या घर की बात बताण लाग रही थी। क्यों रोवे थी? तेरा हो रहा दिमाग खराब है, इस सोच ने बदल ले। के तो जरूरत भाभी ने सै घर पाड़न की, अर क्यों माँ अपने घर की बात बाहर बतावेगी, अर के मिल जाएगा इसने तेरी चुगली करके? यो तेरा बहम सै, बहम ही रहेगा। अर तन्ने 10 मिनट पहले समझा के ल्याई थी, हो गया ना फेर शुरू। आंधी माँ देखती, तू कोनी बदले। तेरे तो अक्कल जद्दे आओगी जद मैं चली जाऊंगी। एक बात सुन ले, बतेरी समझा ली है, हाथ जोड़ लिए है और पाँव पकड़ लिए, गाल में तन्ने जुलूस काढ लिया। ये पाँव ठा के जा है ना, तो याद रख लिए, दोबारा है ना, मैं मनाने नहीं आऊंगा तन्ने। तू आवेगा और कोर्ट में आवेगा। बेटा प्रदीप, लिया बहू ने। जाण दे माँ। ना, ना बेटा, घर उजड़ जाएगा। उजड़ लिया माँ घर तो, के इज्जत रही अपनी? अगली मानदी कोनी, बता सर के ऊपर को पानी टपा दिया। मान जाएगी बेटा, इब तो उरे ते गई होगी। कोनी जाणा, मैं कोनी लेंदा इसने, नया घर बसाओ तू देख लिए। भाई, एक बार, प्रदीप, एक बार बेटा, के होगा? क्या तो कोनी समझ में आ रही। कौन सा भाई? हाँ। मैं सूं बाबू। तमन्ना, आजा बेटी, राजी सै? के हो गया, क्यां तै रोई है? आजा भीतर आ। आजा बेटी। बैठ जा। ये बता बेटी, तू के बात होगी मेरे आगे? वो मेरी सासू भड़का दे है बाबू उसने। सासू? और वो थप्पड़ मारे फिर मेरे, भुंडी भुंडी गाल बके, पड़ोसियां ने तमाशा दिखावे, कते दुखी हो ली मैं। रो ना लाडो, तू नू बता, मैं तो नाट्या था ना, ए मेरी बेटी उस गेली ब्याह ना करे, छोरे गेली ना करे, तो के बोली, बाबू मरणा मंजूर सै, पे ब्याह करूंगी तो उसे गेली करूंगी। मैं तो फिर भी राजी हो गया था, बेटी तेरी खुशी में मेरी खुशी सै, जड़े मेरी बेटी ब्याह करेगी, ओड़े करवा दूंगा मैं तो। तो मन्ने के नू बेरा था बाबू, यो इसा निकलेगा। मन्ने करे तो अच्छा खातर ही था। तू चिंता ना करे, तू आड़े रह आराम तै, उनके दो हाथ की जीभ आ जाएंगी, वो तो आपे आओगे भाजे भाजे आड़े। मेरे कर्म माड़े हैं बाबू, बेरा ना के लिख रखा है भगवान ने मेरी किस्मत में। नू माँ छीन ली, अर इब आदमी इसा मिल्या। मिल्या कोनी बेटी, तन्ने खुद नै टोया सै। कहंदी हो ना, उनके हाथ पां तुड़वा के ईब गेर दूं मैं। ना बाबू, मेरे भाई यार तो पहले ही इस चीज के खिलाफ थे। अक मन्ने लव मैरिज करी है, जब उनने बेरा पाटेगा तो वे जीते ही मार के गेर देंगे। ए, मारा ही तो मार देंगे। अर जै तेरी सासू का ही दुख सै तन्ने, वा तो बीमार चाल रहा है, कोई दिन बेटी मर जाएगी और तन्ने पछे घाल दूंगा उड़े। ये जन तू रह बेटी आराम तै आड़े, और बीमारी में काम करेगी ना, आपे मर जाएगी कटे बीमारी है कोढ़ ने। और तू चिंता ना करे, क्यां की, ए तेरा बाप जीवै सै, तेरा भाई रहा, तन्ने क्यां की चिंता है? ठीक सै बाबू, कड़े जा रहे मेरे भाई यार? ए बेटी, वो बाहर जा रहा सै काम खातर। ताई। हाँ बेटी। कड़े दुखी हो रही है तू? ले मेरे तै दे टोकणी। नहीं बेटी। पकड़, पकड़, ना आई के थी। ले, यहीं धर दे, सर पे बैठा। डट जा। ए बेटी। दाऊ चाचा लाडो, दाऊ चाचा। ए न्यू बस। ले। हैं? कड़े दुखी हो रही है तू, प्रदीप लिया ओए। ए बेटी, वो मंडी में जा रहा था अर सुबेरे चल्या गया था। पाणी कोनी रह रहा था ना, तो कैनी भर ल्या ओए। वा कोनी आंदी के बन्नो, के कह सै? के कहवै सै? घणी ए बार लिया है बेटी हाथ पैर जोड़ के। हाँ। इब न्यू ले माँ, मेरे पै कोन जाया जांदा, तीसरे दिन का काम हो रहा सै लाडो। अर देख ना, चाले की बात है, उसका बाबू भी किमे कोनी कहंदा। बेटी। महीना सारा तो हो गया होगा ताई। ए बेटी, महीना तो ऊपर हो गया। ये बात सही है, पीसा का घमंड सै लाडो। पीसा म्हारे पै सै कोनी। जा सै अर ओड़े बैठ जा सै। फेर इन्नै तो लव मैरिज नहीं करी थी, जब नहीं देख्या अक इधर पीसा सै के ना सै। जिब कोन दिखा थी, जिब तो चांद का टुकड़ा दिखा था यो। इब हम सींग मारण लाग गए। अर बेरा ही कोनी के के कहवै सै। सांस जुड़दा कोनी। हाँ। के करूं? तो उस दिन की पड़ी है खाट में, बता, तेरी तास संगे कोनी है। अर तन्नै तो लिकड़ना ही नहीं चाहिए, किते चक्कर आके पड़ जावे फेर। अरे। अर किमे बेटी, तीसरे दिन का काम हो रहा है, कालजे में किमे कोनी रह रहा। तो ताई बढ़िया ही डॉक्टर कै दिखा लियो किते शहर शहर में, गाम गुम में आले पे दवाई लेण तै कोनी फर्क लाग्गै। ए बेटी, तन्नै बेरा ए सै, बीमारी खातर तो किला बेच दिया, बीमारी ही कोनी पा री। आ जाएगी, बढ़िया टेस्ट करवाओगी ना, न्यू है। के करूं? टेस्ट आप ताई देख, रुपये तो लाग गए सै, देख के खुद ये देखण आली सै। हैं? अर वो बाप नै सोचनी चाहिए, छोरी के पीहर में पार पड़या करै, घर ताड़ ते बसेगा। कोनी सोचदा। सोचेगा। न्यू सोचै सै, रांड मर जाएगी। के तागा थोड़ा है बेटी, तोड़ के बगा दूं। ना, ये तो जै दिन के सांस हैं, ये तो काटने पड़ेंगे। जी लिकड़ेगा, जिब लिकड़ेगा। कोन जुड़दा सांस। कोई बात ना, तू भी घणी सोच ना करया कर, आधी तो सोच की वजह तै बीमार हो रही है तू। बेटी, एक दे काम देखे तो हाथ कोनी, अर ये भोरे सै। कोई बात नहीं, आजा, ले, मैं तार आऊं घर नै। ए बेटी, ए चल। ओहो। हाँ। माँ। हाँ बेटा। रुपया वाला काम बन गया है। कै दिन उरा गांव वाले की दवाई खाओगी? साला तो शहर में चालूं हूँ। भाई, शहर में चले, क्यूकर काम चलेगा? खोला बंदरी नै कौन संभालेगा? कौन घर का काम करेगा? एक बात बता, जे तू नहीं रहोगी तो फिर कौन संभालेगा इनकी? पहला तो आपका शरीर चाहिए है ना। भाई, लागी जागा धक्का नहीं। किते धक्का कोन लाग्गै, दूनी दूनी है ना, सांस की बीमारी बढ़न लग रही है। मैं रीना भाभी तै कह दूंगा। भाई, अरे ना, के बेरा डॉक्टर कै दिन की दवाई दे देंगे। एक दिन का काम हो, दो दिन का हो तो कर दे बालक। तो मैं कर लूंगा फिर आपे, इतना के जरूरी है? तू क्यों कर लेगा बेटा काम? ओ बहू नै जाके लिया। अर किमे छोटा बाप का कोनी हो, हाथ पैर जोड़ ले, के मन्नै ले चाल, मैं पकड़ लूंगी उसके बाप के पैर, किमे मेरी तो फीत उतरे ना। माँ, उनका जिक्र ना करे। के बात है, उसके बाप की फूट रही है, उसनै कोन दिखदी अक या उरा घर नै बैठा रखी, पाछे तो उनकी के हालत हो रही होगी। Our new बता, उसके पायां में पड़ांगे के हमें? इतने गिर गए हमें? ना माँ, बिना ए लुगाई के रह जाऊंगा मैं तो, लेकिन इज्जत भतेरी उछाल ली उसनै, और कोनी उछलन देवां। आपका घर नै बैठी रहेगी, उसकी मरोड़ उसका धोरै अर आपणी मरोड़ आपणे धोरै। आपां गलत हो ना तो आपां कहां भी, अर आपां माफी मांगां। माँ, कोई गलती ही कोनी आपणी तो। बेटा, सोचणी की मरो सै, भगवान न जाणे, मैं मर जाऊं तो तेरा के हाल होगा पीछे तै। ल्याणी तो फिर भी पड़ेगी वा, थारा तो बस जाएगा। मेरी बात सुन, तेरी जो भरपाई है नी माँ, कोई ना कर सकदा, क्योंकि परिवार में है ना, मर्द माणस तै घर नै आवै ना जब वो बाहर तै, उस तै एक ए बात बूझी जा, कितने कमा के ल्याया है? अर माँ यह बात पूछेगी, आ गया बेटा तू, रोटी खा ले, पाणी पी ले, दिन में तबीयत खराब तो ना हुई तेरी बेटा, ठीक सै, थक गया होगा सारी, और कोई बूझणिया कोनी माँ। अरे भाई। Our new कहा करा है, टेम के हिसाब तै चलना चाहिए इंसान नै। आज समय का कहना यो है कि तू मेरी गेल्या चल, दवाई पाणी ले आऊंगा दवा के। भाई। आराम हो जाएगा अर ठीक ठाक होए पाछे अपना काम कर लेंगे। धारां की दिक्कत सै, वो म्हैस दूध कोन देवै ना, भाभी को जुम्मा लगा दूंगा, उसनै टोकणी पाणी की ल्याणी पड़ै है नलके पर तै, मैं ले आऊंगा। अच्छा, तो तेरी भाभी तै बात करे। वो कर लिए, आधार कार्ड जरूर ले ली तेरा। ठीक सै बेटा। कदे उड़ै चाहने लाग जा, पर्ची कटवावां जिद। ठीक सै। तावली तैयार हो लिए। अरे तैयार नै के, मन्नै लहंगा चुन्नी पहरनी सै। हाल जा तार जीभ की जीभ। बाबू। हाँ बेटी। चिंता सी होण लाग रही है। ये क्यां की चिंता हो गई, बता? 2 महीने सारे हो गए, ना तो कोई लेण आया अर ना कोई फोन आया। मन्ने तो नू लागे है कदे उनके दिमाग में किमे चाल नहीं रहा हो। मैं नू कहूँ थी, थारा उस गाम में कोई जाणकार कोनी के, जिसतै थम किमे पूछ सको, उनका घर के क्या हालात चाल रहे हैं, के बात सै? जाण पिछाण तो बेटी कौन है? मैं तो कोई जाण पिछाण का सै भी कोन्या। के करां बाबू, समझ में कोन्या आ रही। फिर तू किस बात की चिंता करे? क्यां खातर इतनी चिंता करे उनकी? बाबू, चिंता तो साची है। एक किल्ला तो उन्होंने पहले बेच दिया था, और कदे पीछा तै बची खुची है, वा भी डिगा दे, मेरे तो या चिंता होण लाग रही है। बेटी, तन्ने या ए चिंता है ना, या तो मैं तेरी चिंता दूर कर दूंगा। और नू कहूँ सूं, मैं कोर्ट में चल्या जांगा और तन्ने जमीन के कागज ल्या दूंगा और तन्ने दे दूंगा, तू ओड़ चली जी बेटी। फिर एक काम जरूर करिए, उन तै मीठी मीठी बोलिए, उन कागजां पे उनके साइन ले ले। साइन ले लूं, मतलब? ये वा जमीन तेरे नाम हो जाएगी लाडो सारी। अच्छा बाबू। फिर कड़ बोलेंगी वो, फिर तू कहोगी ना, नू ही तो वो चालेगा, नू ही उसकी माँ चालेगी। फिर या बात थमने पहले क्यों ना बताई बाबू? मैं पहले ही ना चली जाती, मैं कौन डटूं इब आड़े। आज ए जाऊंगी शाम ने। बेटी, मैं तो नू सोचूं था, देखां उनकै अकल लाग जा, सुथरी ढाल दाम भी ले जां। हैं, मन्ने के बेरा वो इतनी मरोड़ करेंगे। लातां के भूत सै बाबू, बातां तै थोड़ी मान जाएंगे, उनमें बनेगी जद मानेंगी। और मैं यो गया कोर्ट में, तन्ने कागज दे दूंगा ल्याके। हाँ, ल्या के दियो, सांझ की चली जाऊंगी। ठीक सै, इसी मीठी बोलिए, उनका शक नहीं होना चाहिए, भाई या कार्रवाई करवाई सै। ठीक सै लाडो, ठीक सै, चिंता ना कर, क्यां की भी। इब ल्याया, वकील मेरे जाण पिछाण का ए सै। ये तो सही आइडिया बता दिया बाबू ने। इब देखूंगी क्यूकर तो माँ उछले है और क्यूकर बेटा। भाभी। हाँ देवर। नू कहूँ था, मैं अर माँ तो जावां एक बार हॉस्पिटल में। अच्छा। तो तम एक बार दिन में थोड़ा डांगरां ने संभाल लियो, और जे वार हो जाओ ना, तो म्हैस की धार काढ दियो। हाँ, तो कोई बात तो कोनी, मैं तो खुद ही कहूँ थी ताई ने, हालत घणी खराब हो रही है, और सही करया तन्ने, बढ़िया है अस्पताल में दिखाइए। और के, उरे सतीश पै ले जाया गोड़ी। उसतै तो किमे आराम ए कोनी लाग रहा, सांस ना जुड़ता तेरी माँ का तो। दूनी बढ़दी जाण लाग री है, पाछे फिर आड़े मशीन लगाए जावांगे रोज की रोज, कै दिन तो भांप देवांगे। तो एक बात बता प्रदीप, इस बुढ़ापे में तो बहू बेटा की सेवा दिख्या करे। इब तू है, तड़के लिकड़ जाए, कदे खेत क्यार में, कदे अपने काम सर, हैं? वा बहू है, वा तन्ने अपने घरां बैठा दी। तेरी माँ ने भी तो चाहिए पाछे तै कोए। इब हारी बीमारी फालतू हो जा, किमे चाह पाणी तै, रोटी टुक्क तै, सहारा तो चाहिए उस लुगाई ने। भाभी, इस बात का तो बेरा है, फिर के करां, किमे इलाज भी कोनी। हमने तो ढूंढ बसाण खातर हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, साबत गाम में म्हारी डूंडी पिटवा दी उसने। इब तो है ना, माणस मरणा बाकी रहे है, चाहे तो मेरी माँ मरो और चाहे मैं। और हमें कौन सा मर गया तो हमने वा के धोकणी है सुसरी ने, पड़ी रहण दो। नू है, दो चार दिन की बात सै, या माँ ठीक हो जाएगी ना, फिर कोन दिक्कत आवे। देवर, काम की चिंता कोनी मन्ने, कदे तू नू सोचदा हो मैं काम की मारी कहूँ हूँ। मैं तो न्यू कहूँ हूँ, तेरी माँ ने चिंता तेरी भी सै, 24 घंटे नू सोचे जा है, मेरे छोरे का ढूंढ क्यूकर बसेगा। अर ताई तै भी कह ली, अर मैं तो तेरे तै भी कहूँ हूँ, जै या सारी राड़ ताई के ऊपर जाग रही है ना, तो ताई ने मेरे धोरे छोड़ दे, मैं दाऊं ढाल सेवा कर लूंगी। के के करां अर किस किस ने छोड़ूं? उसने तो मेरे तै भी एलर्जी है। नू कह तू घणा ऊंचा मत ना बोल्या कर। ये सारी हाण हाजी तो कोनी करी जा म्हारे पे। ये भाभी कहण वाली बात तो कही जागी हक्की। सारा दिन वा नू बता एडी बड़ी लुगाई ने सीधी तू तड़ाक तै बात करे, जे माँ कह दी तो के बिजली पड़े है? तो या बात तो मैं कहूँ हूँ, सारी राड़ या माँ के ऊपर जाग रही है, हैं? वा बूढ़ी मर जाएगी और ढंग से जी भी लेगी फिर। अर ज्यां तै नू कहूँ हूँ, मैं बढ़िया ढाल राख लूंगी। तम यो गाम तै क्यों डरो हो? गाम वाले के कहेंगे? गाम वाले के कंधे कोनी। ना भाभी, कोई दिक्कत कोनी है, बस थम यो काम का सहारा ला दियो, एक दो दिन की बात है, बाकी मैं अपने आप देख लूंगा। कोई बात ना देवर, तू चिंता ना कर, मैं आप धार डोकी सारी कर लूंगी। बता, ये लुगाई ने भी नू सोची होगी, बुढ़ापे में बहू का सुख होगा, सेवा करेगी, इसी इसी निरभाग बहू आ जा, किसकी सेवा कर देंगी? मुँह मरेगी अधमौतिया बेचारी। हे राम। तू अर अड़े? हाँ, जब तू आड़ै होए, तो मेरी तो जरूरत ना पड़े। अच्छा, तो मतलब इब तन्ने राख ली, मैं चली गई तो? के बोलण लाग रही है? अपनी छोटी सोच नै ना थोड़ी बड्डी भी कर ले। आई बात समझ में? चुभी ना, लागी ना दिल में? हाँ, तो उल्टी सीधी न्यूए मेरे लागे है, तन्ने देख देख के। क्या था अगर म्हारे घरां? तो तू के धर के बोल रही है? किम्मे धर के ना बोल रही, अर ना किम्मे ठाणा थारे घर में तै। आई बात समझ में? कोई भी कोनी घर नै। फिर कोनी? उर्रे, म्हारे घर में कोई नहीं, अर तू एकली बड़ रही, किमे चोरी चारी तो नहीं करके ल्याई है? सब नै अपणे बरगी लगा रही है के? ढंग से ढूंढ बसा ले ना अपणा। के चोर ले तेरे घर तै, अर कद सी जाके खड़ी होई? मन्ने के चोरी कर ली, जिम्मेवारी दे के गए थे अगले। तो फिर आवे क्यां तै? आवे क्यां तै? जिम्मेवारी हो। आऊंगी। अपणा घर तो संभालता कोनी, या मेरा संभाल लेगी? हाँ, आऊंगी। तेरे बस की तो वा बूढ़ी संभालनी भी कोनी। ठीक सै। तेरे तो बस का सै सब किमी। सै बस का, छोड़ के देख, बताऊंगी क्यूकर संभाल्या करें। क्यों छोड़ना क्या है? आड़े आके संभाल जाया कर, हम तो समझ लेंगे एक नौकर काम करे है। चान है, देखिए ना, तेरे जिसी के धोरै नौकर आऊंगी के मैं? हाँ। देखिए ना, बेनितली किते। माँ, कहूँ था तेरे ती, जड़ै इतने रुपये लग गए, थोड़ा 40-50 और सही थे। ऑटो वाला ना घर तक छोड़ के जा रहे। ये भाभी ने कुआड़ खुले छोड़ दिए सारे। हैं? आगी बेटी। बैठ जा माँ खाट पे। दिख गई तने। कड़े जा रही थी, घर ने खुला छोड़ के? डॉक्टर के जा रही थी, आंसू गोदी जमाए। तो ताला भी फूक सके है इसके। तो उरे तै न्यू सपाट खुले चपाट छोड़ के चली गई। के? तू तो चुप ही रह, तेरे ते तो बाद में बात करूंगी। घणी स्याणी ना बणे, इतने दिन में तो झोला ठा के आई यहाँ पे, और रहने दे, फेर और रांधण खाण मचा दिया। तेरे तो जोर पड़ गया होगा मन्ने देख के, है ना? अक क्यों आ गई आड़े? क्यों बाड़ राखी थी घर में वा? बता इब। कौन बाड़ राखी थी? इसकी तो फेवरेट बहू। और तेरी मन्ने बेरा नहीं के लागे है। मारूंगा थप्पड़ खींच के ने। तू मार ना दिए पकड़ के। और मैं भी फोड़ दूंगी। बेईमान है। को दिन शांति होगी थी ढूंढ में, उल्टी ए फिर वो आके बड़गी, कोनी पाए तो उनका लेने का। अगली तो काम करण आ रही थी, सारे डांगरां नीर के जा रही है, शाम ने दूध काढ लेंगे, तन्ने के परवाह इस बात की? बेरा मन्ने किसा काम करके जा है, कुण सा काम कर रखा है इस घर में? तेरे लतड़े वे पड़े, बर्तन वे पड़े, के कर गई है वा? नू पूर कोन था वो भी कोई, तू कोन हाथ लगांदी? क्यों? करया करती थी जब तो आड़े। कर यान तन्ने छान पटकी नहीं। थोड़े दिन खुली के छोड़ दी, या तो कती वा होगी, अगली या दूसरा ही बन्नो। अरे बेचारी के सांस की दिक्कत हो रही है, हैं? राजी खुशी की पूछण तक गई, आंदे लागी सुनान नू सै नू है। मेरी आत्मा दुखाओगे तो नू ही बीमार हो के पड़ोगे। तेरी आत्मा तो इब तो यहाँ पड़ी है, कोई दिन में तू भी पड़ जाएगा, जे नहीं मानी तो। ठीक सै, जा कर ले तेरा किमे। इतने दिन में आई, और फिर भी सींग पिलाई आई तो। ए एक बार भी फोन करे तने, अक बेटी घर ने आ जा। तेरा फर्ज कोन बनता के? क्यों? मैं तो रूस के जा रही थी, थारा तो फर्ज बने है मनाण का। आए तो एक बार भी लेण खातर मने। कोनी आऊं। हाय, हम तो न्यू सोचां थे घर ने बैठ के, लेकिन मैं तो सीख बुद्धि लाग गई होगी। हाँ, इसका बाप सिखावे थी, बढ़िया बात है। माँ, मेरे सीख तो घणी लाग रही है, पर मेरे इस चीज का अफसोस था। अब देख, जिसने माँ मानी, उसने एक बार भी फोन करके नू ना कही, अक बेटी तू घर ने आ जा, मैं बीमार हूँ, मन्ने तेरी जरूरत है। हर आदमी यो हिस्सा मिल्या, यो ना तो गया अर ना पूछी। मन्ने बेरा है मैं क्यों कर रही हूँ। मेरे समझ में आ गई माँ। भाई। मेरे ते गलती होगी। बस बेटा। माफ कर दे मन्ने। न्यू कहा कर, सवेर का गयोड़ा शाम ने आ जा ना, उसने भूल्या नहीं कहा करे। तेरे समझ में आ गई ना, संभाल ले बेटी। भरया घर मूधा पड़या तेरी खातर। हाँ माँ, मैं अपना आप पे संभाल लूंगी, पर तू नू बता, के बताया है डॉक्टर ने, के बनाना है तेरे खातर? बेटी, मन्ने खिचड़ी बनानी है। और के खाना पीना बताया? चाह कोन पीनी? ठीक सै तो माँ, मैं कॉफी बना दिया करूंगी और खिचड़ी बनाऊंगी। थारे खातर रोटी बना दूं? किमे कोन खांदा मैं तो। भाई, खा लियो। सवेर का नुको का नो लिकड़ रहा, भूखा बाड़ा है। के ही लिकड़े थे, मुंह अंधेरे लिकड़ के गए थे। माँ, एक बात बता, हॉस्पिटल में जाए पाछे भूख रह जाए के? वो दवाई सी मगज में चढ़ जा सुसरी। कोई बात ना, छोटा मोटा खा लियो। और मैं तो नू कहना चाहूँ थी, पड़ोसी घर ने पाड़या करे, इन्हें भीतर ना आण दिया करो घणे से। बस उसने गेट में देख के मेरा आग लाग गई, जाते एकदम ताई पर होगी। माफी मांगू हूँ मैं। बेटी, तू घर न रहेगी ना, तो घर नै कोई कोनी आवै, अर कौण पाड़ै था घर नै? ठीक सै माँ। ए बेटी, एक घूंट चा की, दो रोटी पो ल्या दिए, फिर बस देख के आओगा, दूध ले आओगा काढ के। जोहड़ पर लेके जाणी भैंस तो, टाइम हो रहा है। ठीक सै बेटा, घुमा ले। तड़के गोबर काढ दे, गोबर तो ले उसने सांभर दिया हो। ये कुकर आएगी नू? भाई बेरा इनके तो ऊपरले नै बेरा, अर के इसके पर भाया बेरा। मेरे तो अब समझ में कहाणी कोनी आई। ले चलो, ये भी अक्कल लागी तो भी भाई संभाल लेगी अपणा घर नै। ठीक सै, बनवा बनू ली किमे, और म्हैसां नै ले जाऊं, गर्मी ज्यादा हो रही है। ठीक सै बेटा। ए बेटी, या काली शीशी आली दवाई ल्या दी, वा लेणी है मन्नै। राम बेबे। राम राम भाई। ठीक सै? ठीक सै। हाँ। बैठ जा। और बेबे, ठीक है? के ठीक सूं, मेरा तो बेरा ही है थमनै, जीण थोड़ी देवै हैं ये। के हो गया? पूछ ले इसतै। उरै आ मौसी। हाँ बेटा। क्यां तै दुखी कर राखी तन्नै मेरी बाहण नै? ना बेटा, मन्नै तो किमे दुखी ना कर राखी तेरी बेबे। मेरी बात सुण मौसी, जै इसनै भाज के ब्याह कर लिया तो इसका मतलब यो कोनी कि इसके आगे पीछे कोई कोनी, हम खड़े हैं इसके गैल। वो तो दिखणे लाग रहा बेटा, थम गेल खड़े हो, फिर मैं किमे कहंदी तो कोन्या। या झूठ बोलै, या कहण लाग री बेबे। अर वो कड़ै बेबे, वो भी किमे कहवैगी। वो तो ठीक सै, पर या सिखाए जा है उसनै, इसके कहे में चालै है सारा। ना ना बेटा, मैं तो किमे कोनी सिखांदी। अर के सिखाऊं थी मैं, मैं तो सांस ए कोनी पाड़दी। रहण दे, सारा दिन पड़ोसियां नै बिठाए राखै आड़ै। हाय। मेरे चुगली चाट्टे, मेरी बुराई। घर में तो आदमी आया करै बेटी, और के डांगर आया करै सैं? अच्छा, घर में माणस आया करै के डांगर आया करै, इस बात की समझ सै तन्नै? मेरे दोनों भाई बैठे अर तू आके खड़ी होगी, किमे चा पाणी बणा। ल्याऊं बेटी बणा के। हाँ भाई, बिना बताए नू क्यूकर? बेबे, इसके पीसे फंस रहे थे एक जणा, हम 6 महीने हो गए, देवै कोनी था, तो उसका सामान ठा ल्याए हम तो। अच्छा, ठीक सै। मैं नू कहूँ थी, इननै समझा के जाइए ढंग तै। ना बेबे, दाऊं समझा के जावांगे यार, किमे बात हो जाए तो फोन कर दिए, म्हारा तो एक फोन दूर है बस तेरे तै। ठीक है। चा तो पाछै बणा लिए मौसी, पहले मेरी बात सुण। जै मेरी बेबे की आंख में आंसू आए ना, तो इस घर में कोई माणस नहीं पावैगा। समझ गई बेटा। हाँ बेटा। मैं तो आया हूँ उड़ै, श्याम का फोन आया था। उड़ै सवेरे नै आके मिल लिए। सारी बात बता देंगे, तेरै ज्यूकर समझ में आवै, उस तरह तू कर लिए। ठीक सै बेटा, जा आ। गोली ले ली थी के? हाँ, गोली ले ली थी बेटा, गोली तो मन्नै। सुणो। हाँ, बोल। इन पै साइन करियो। वो मैं डॉक्टर के गई थी काल, अल्ट्रासाउंड करण तै नाट गया। नू बोले हस्बैंड के साइन करवा के ल्याओ, तो मन्नै तो कर दिए, आप भी कर दो। क्यों, जरूरत पड़ गई थी अल्ट्रासाउंड की? के दिक्कत है? दिक्कत तो कुछ कोनी, मैं माँ बणन आली हूँ। अच्छा, फिर मेरे ती तो कोनी बताई तन्नै, मैं चाल पड़ूं गेल। चेक ही करवाण गई थी मैं भी, फिर मैं कहा एक साथ ही गुड न्यूज़ दे दूंगी, फिर मन्नै के बेरा था या आंट अड़ जाएगी। आड़ै भी। ये ठीक है। ठीक है, खुश है? नू करै, बोरिया बिस्तर बांध और गेट आउट हो ले। के बेटी, बोरिया बिस्तर क्यां तै बांधूं लाडो? लाडो, यो घर मेरा है, अर आड़ै मैं किसी बीमारी नै कोनी राखणा चाहूँ। ज्यां तै कहूँ हूँ, बाहर हो ले राजी खुशी, ना तुड़वा के जागी हाड गोडे। मेरी बात सुण। के? ये जबान कै लगा ले ताला। मेरी बात सुणे। और बोलण की ले ले लाकत। घणी बोलण की तो जरूरत ना है, तू भी अपणी माँ के गेल्या ही हो ले जी बेशक तै। अच्छा? हाँ। नू कहा करैं, जद इंसान का दिमाग ज्यादा तेज चालण लग जा ना, वो खुद के पायां पे खुद कुहाड़ी मारया करै है। अपणी आंख्यां नै खोल ले, हमनै के बोलण लाग रही है। बेटी, इतनी बड़ी खुशी आई इस घर में, ये तो खुशी खुशी इस घर में रहांगे आपां। तू तो चुप ही रह, अर तू सुण, कुल्हाड़ी मन्नै नहीं, तन्नै मारी है अपणे पायां पे। तन्नै बेरा भी है, ये कागज किस चीज के थे? इस प्रॉपर्टी के। अर या इब मेरे नाम होली। अच्छा? हाँ। कोई बात कोनी है, इनते इकट्ठे ना करे। इन्हें जड़ै लेके जाएगी ना तू, अगला तेरा माथा मारेगा, उरै खोल के देख ले। क्यों, के देखणा रह गया? हाँ तो के बात होगी, किमे जुल्म होंदा ना, कागज तो तेरे ही हैं। देखण की शायद जरूरत तन्नै है। आँख कोनी तेरै, बिटण लाग रही हैं। डिवोर्स? अच्छा, मेरे में के दिमाग सै इतना, गोबर खाऊं मैं, नाजे खांदा होगा। तो, पर ये तो प्रॉपर्टी के कागज थे, मेरे बाबू ने बनवा के दिए थे मेरे ताईं। फिर तलाक? हुक्म का इक्का फेंक राख्या है, अर तिग्गी फेंक के नै बाजी अपणे अंडर में कर राखी है। तै नू समझ में कोनी आवे पागल है। तो सुण, बेरा ए कोनी कड़ै तो धरी गई वा गैस की कापी, अर कितनी शाम नै ले रहे थे। बड़ा काम हो गया भाई। ये पड़ी सै। प्रॉपर्टी के कागज है? तमन्ना। अच्छा। दोबारा तो इस घर में आण का रहस्य यू है। बाबू बेटियां नै या चाल चाली के? कोई बात नहीं, हमें भी कच्ची गोली के शिकार नहीं है। सारी तिकड़मबाजी आवे है, इसका भी इलाज तो करना ही पड़ेगा। अच्छा, तो या चाल खेल ली थमने मेरे साथ। अर नू कहा करें, तावळ अर गुस्सा हमेशा ही नाश करवाया करे है। ठीक, इब एक काम कर, अपनी एड़ियां थूक लगा अर गोली चक्कर होंदी दिख, अर नहीं तो थप्पड़ मार मार के तेरी जान काढ़ दूंगा मैं। मैं क्यों जाऊं? और तेरा बाबू जागा हो। हाँ तो ब्याह कर रखा है मन्ने। तो कोई बात कोनी, तलाक के साइन हो लिए, अपना गद्दन जमा करवा देंगे। तेरा मेरी राम राम, पकड़ माँ। तो हाँ तो माँ, होगी गलती। अरे ने, नूना ना जावे। यो रास्ता नूना जा है। थोड़ी जा। अटकी रहन दे। माँ, जो होया, यो ही मंजूर था मालिक नै। आपां के कर सकां? बतेरा हंगा लगाया कि या ढूंढ बसा लेगी, लेकिन है, तेरे ती कहूँ नहीं था उस दिन मैं। या ही है ना माँ, किमे न किमे राज सै। ठीक कह था बेटा। उसे दिन इसके ढंग बेरा लाग गए थे मन्नै।